ॐ नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय मन्दाकिनीसलिलचन्दनचर्चिताय नन्दीश्वरप्रमथनाथमहेश्वराय मन्दारपुष्प बहुपुष्पसुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी बदनाब्जभृङ्ग सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै सिकाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्भवगौतमादि मौनीन्द्रसेवाचितशेखराय चन्द्रार्कवैस्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय తస్మై యారాయ నమ శివాయ పంచాక్షరమిదం పుణ్యం యొ పఠేత్ శివ సన్నిధ శివలోకమవాప్నోతి శివేన సహ మోదతి ఫ్రెండ్స్ ఈ శివ పంచాక్షరి స్తోత్రం ప్రతి ఒక్కరికి షేర్ చేయండి అలాగే ఈ వీడియోని లైక్ చేయండి మరో మంచి వీడియోతో కలుస్తాను